काळ आजा पण काल कोनी आवे। काल काल करता काळ भलाई पड़ जाओ, दुकाळ सुकाळ जो भी वे, पण वो काले कदे ही नी आया करे। लंबी अवधि या उणरी कोई निश्चित तिथि भी यथा समय आ जावे है, पण काले कदे ही नी आया करे। लोक मानस में और लोक साहित्य में इण कहावत रो खुलासो कीं इण भांत है भायां के एक सेठ जी हा, लकड़ी रो काम करण वाळे सुथार जका है, खाती रे कीं रुपया मांगता वे सेठ जी। वो उण कर्ज री वसूली रे वास्ते रोज खाती रे घरे जावतो सेठ जी। पण खाती कांई हो के कहतो के सेठां, थाने काले पैसा दे देऊं। यूं करता करता कई दिन बीत गया। एक दिन सेठ जी उणरे घरे पूगा तो खाती घर में हो नी, कठे बारे गयोड़ो हो और उणरो बेटो घर में हो। तो वो सेठ जी ने कह्यो कि सेठां, क्यों रोज रा थे चक्कर काटो हो, हाव ई गोता खाओ? वो देखो, ओ म्हारे हवेली रे सामे जको ओ बगीचो है के, इणरे मांय कीं वृक्षां रा बीज बोया है, वे उगेला, बढ़ेला, पूरा जद वृक्ष बण जाई, तो वांरी शाखावां ने चीर वांरा फाटका बणावां, और वे फाटकां ऊं बण्योड़ी जकी लकड़ी री चीजां वेला, वे बेचांला, और उणसूं जका रुपया फायदो मिलेला, वो मुनाफो म्हे आपरो कर्जो चुकावण में काम में लेवां। तो थे निश्चिंत रहो, थोरो रुपयो कठे को जावे नी। खाती रो बेटो सेठ ने भरोसो दिलाई दियो कि निश्चित रूप सूं आपने आपरो कर्जो म्हे उतार देवां। इण माथे सेठ जी आश्वस्त वेर घरे बहीर वे गया। और गया पछे खाती जद घर आयो और बेटो सारी घटना री जानकारी वांने आपणे बाप ने दी, तो खाती ने बहुत अफसोस वियो, बहुत मलाल वियो। कह्यो कि बेटा, तू बड़ी गलती कर दी। अबे रुपया एक न एक दिन तो आपां ने देणा हीज पड़ेला। चाहे 20 बरसां में ही देवां तो उणरो कर्जो तो अबे चुकावणो हीज पड़ेला, क्योंकि थू जबान दे दी। पण म्हारे वाळो जो काले हो, वो न तो कदी आवतो और न मैं कदी सेठ ने रुपया देतो। इण वास्ते कहावत बणी कि काळ आज्या पण काल कोनी आवे।